चलो, आइज इनके देखी ला। आइज कतना दिन ले सरजू बाबू के जूता कर कांटी गड़त रहे, कि बहुत दिन से सरजू बाबू के जूता कर, जे उनकर जूता रहे, उकर कांटी उनके गड़त रहे। जूता किनल ढेर दिन हो जाए रहे, मतलब उनकर जूता किनल ढेर दिन हो गलक। सोल तल्ला में रबड़ टायर कर पेबंद है। सोल जे रहे, सेकर में जे तल्ला रहेला, सोल कर जे तल्ला नीचे रहेला, सेकर में रबड़ टायर कर पेवन दे हैं। पेवन, जैसे पैंट उंट फाटत रहे तो पहले लेदरा कर पेवन दे देवत रहे, चाहे कोई कपड़ा कर माए बहन मन दे देवत रहे, ओहे लके पेवन देवल है। कांटी ठोक के तल्ला कर मरम्मत करवाए ले हैं और कांटी ठोक के, नीचे से कांटी ठोकते हैं और उके रबड़ बैंड जो है, सेकर से बना दे बहुत सुंदर। कोनो तेर दिन खेपे ले, दिन ढेकले ले, कि किसी तरह दिन चलेगा, किसी तरह दिन आगे बढ़ेगा, इस सोच के आइज। लेकिन कांटी गड़ल कर चलते तरवा बगरे लहरत रहे। लेकिन आज जो है, कांटी गड़ने की वजह से उनका तरवा, जो पैर का नीचे जो का भाग है, वो काफ़ी लहर रहा था, पीड़ा दे रहा था। राती सुतल बेरा तरवा लहरल में हाथ उनकर आपरूपी लहरेक ठाव जगन चल गेलक। कहने का मतलब कि लहर होने के वजह से अपने आप, आपरूपी मतलब अपने आप, उनकर हाथ जो है, लहरेक ठाव, जहाँ पे दर्द हो रहा है, पीड़ा हो रहा है, वहाँ पे चला जाता है। तरवा, पैर का नीचे का तरवा में कांटी गड़ल कर चलते तनी एकन ठाव खोड़रो तैर हो जाए रहे। खोड़रो तैर कहे कर मतलब कि थोड़ा सा गड्ढा रूपी हो गया था और तनिकुन पीड़ा होवत रहे, दर्द होवत रहे और